ए दादा ई का हो गईल मैच में। मैच एकदम पलट गईल। आज जे सोचलहु नाई रहले कि राजस्थान हारी, उ अजुए के मैच में पूरा दल बदलू हो गईल। काहे हो गईल उ पूरा जानकारी हम लोग के यही वीडियो में देवे वाला बानी। अगर चैनल पर नया बन तो सब्सक्राइब जरूर कर ले। चलिए हम एगो चीज बताओ ते नया चीज उ का भइले। सबसे पहला बात कि एगो नया बॉलर आइल रहे बाबू। उ एकदम मरल है, राजस्थान के सारा विकेटवा झाड़ रहलस ह। और बॉलरवा का नाम केहू नहीं जानत हुई, हम बताओ तनी। पी हिंग करके कोनो बॉलर आइल बा बाबू। 4 ओवर में 34 रन देहलस और 4 विकेट रहलस ह। आ एगो रिकॉर्ड बनौलस ह का। उ रिकॉर्ड अपने नाम क के गइले 2026 के मैच में कि पहले ही ओवर में 3 विकेट लेवल अभी केहू नहीं केले रहले। और इ लइका गांव से आके इतना बड़हन आईपीएल इंडियन प्रीमियम लीग में पहले ही मैच में 3 गो विकेट निकाल के इ बतौले है बाबू। अभी हम बाजू में बहुत ताकत बा और ये अभी आजमाए खातिर हम रखले बानी। और एसआरएच के जीत दिलौलस अपने विकेट से। वो करिए पीछे पीछे गोरी लइका रहल है कि कहत भैया तूहू गौवे से बाड़ त हमहू गौवे से बानी। यस हुसैन रहल है, इम्पैक्ट प्लेयर के तरफ इनसे लेहल गईल रहल है। आ 4 ओवर में 34 रन आ 4 विकेट इहो लाना है। आ एसआरएच के एकदम भूजा नियर छीट देना है। सॉरी, राजस्थान के भूजा नियर एकदम छिटा गईल है। जो तरह एसआरएच का बॉलिंग रहल है एकदम देखे लायक रहल है। इ लोग बाबू ये चार चार ओवर में चार चार विकेट अपने नाम करते लोग। अब बचल कुचल जो विकेट रहल है इ मलिंगा उठा लाना है, 2 विकेट ही ले लाना है। तो हम तो जखमे कहब कि जेकर उम्मीद रहल है राजस्थान के वैभव सूर्यवंशी और यशस्वी जायसवाल से कम 50 रन बैट से निकलल लोग सोचले रहल है, वो एकदम उल्टा हो गई है। आ जौने तरह विकेट लोग के गिरल है, लगातार गिरल है। हाँ तो बाबू कुछ रन बनौना है लोग, 159 रन खींचत खींचत अपने टीम के ले गई ना लोग। लेकिन 19 ओवर में जात जात ये लोग के पलड़ा खत्म हो गई है। अब वही जो एसआरएच के मालकिन काव्या मरण बाप रे खुशी से उछल तड़ी, कूद तड़ी आ कह तड़ी बाबू कमाल कर दलस हमारे टीम। एकदम बवाल मचा दले बा। काहे मचा दले बा रउआ लोग के पूरा इंफॉर्मेशन है यही वीडियो में देतनी। आ चले जतनी एक बार टीम के रिपोर्ट देख लल जा कि के कैसन खेले बा। सबसे पहले बाबू राजस्थान बॉलिंग चुनलस। आ ओकरे बाद जौन एसआरएच बाटे उ बैटिंग चुनलस। आ बैटिंग से आई ना ओपनिंग करे अभिषेक शर्मा आ टी हेड। इ दोनों टुल्ला जब आई ना के पिच पे ते लिहो लिहो हो गइल ह। आ जौन तरी बैटिंग करे तरलही रहने लो। लेकिन कहानी में एगो आ गइल ट्विस्ट। अभिषेक शर्मा जौन के उम्मीद रहल कि आज शतक मरी है, उ उम्मीद पे खरा ना उतरने है। पहले ही गेना पे जोफ्रा आर्चर के विकेट दे देने है। बड़ा दुखी भइल है, काव्या मरण बहुत दुखी भइली है। लेकिन बाद में खुशी से उछले लगली है जब इनके टीम टोटल 216 रन के पारी बना के रन रेट दहलस हो। लेकिन राजस्थान के बाबू इतना मारे खातिर सोचे के पड़ल हो और 159 पे लोग के धाराशाही को देने लोग। टी हेड 18 में 18 3 गो चौका, अभिषेक शर्मा एक बॉल खेल के आउट हो गई है। बड़ा दुखी हो गई, इनके फैन जितना रहा सब एकदम दुखी मन से बैठ के लेके राजस्थान अब अपन जीत ले गई। लेकिन ऐसा रच मानल नहीं हो आ लगल रहल है। आईना है बाबू गाँव से बिहारी कहल जाला ईशान किशन 44 गेंद में 91 रन, 8 गो चौका 6 गो छक्का मार के बतौने है कि खेल अभी बनल बा, रोमांचक अभी होखे वाला बा। रउआ लोग सीट पकड़ के बैठल रही, नाही तो ये मैच हाथ से निकल जी। एकरे बाद ये क्लासन बने हैं। इ दोनों जने के बड़ा बढ़िया शानदार जोड़ी जमल रहल। 26 में 40, 3 गो छक्का 1 गो चौका मरने क्लासन। इ दोनों लोग लास्ट तक टिकट लाने हैं लोग और अपने टीम के एगो बढ़िया रन रेट बना के दहने हैं लोग। नीतीश कुमार रेड्डी आई है, 13 के नाम 28 रन 4 गो छक्का मार के इहो बढ़िया प्रदर्शन कई ह। एएस अरोड़ा आई न 13 बॉल में 24 रन 2 गो छक्का 2 गो चौका मरना ह। ओकर बाद 5 के नाम 6 रन 1 गो चौका है वर्मा। एच दुबे 0-0 के नंबरे नहीं आइलो आ 216 के लक्ष्य राजस्थान के झोली में डाल दलस। कहल है बाबू लो इतना बना के जीतो। लेकिन यही जब कहानी ना रुकल बा, यही जब कहानी में ट्विस्ट आइल बा, वो ट्विस्ट हम जरूर बताए। पहले आप चैनल पे पूरा वीडियो देखी
अब राजस्थान के बॉलर जो रहल पिटान कितना भइल बा इहो तो देख के जाई जो एकरा मरले बने ईशान किशन क्लास से। जोफ्रा आर्चर 4 ओवर में 37 रन 2 विकेट रहले बने। एहन बर्गर 4 ओवर में 31 रन के बर्गरवे नहीं खुलता। आ संदीप शर्मा 4 ओवर में हाफ सेंचुरी पिटा के एक विकेट लहले बना। तुषार देशपांडे 4 ओवर में हाफ सेंचुरी पिटा के एक विकेट। आ रियान पराग 1 ओवर में 5 रन एक विकेट। आर बिश्नोई बाबू बढ़िया बॉलर हुए बिश्नोई, लेकिन पता नहीं काहे इनसे विकेटवे नहीं आवता। बड़ा बढ़िया बॉलर हुए। अब ट्विस्ट ई बाटे कि राजस्थान के जब बैटिंग आइल हो सब केहू कहल है कि जबले करण अर्जुन पिचवा पर रही हैं तबले रनवा एकदम खतरनाक बनी। काहे कि वैभव सूर्यवंशी और यशस्वी जायसवाल जैसे लड़का अगर पिच पे बाने तो इतनी चुकी रन एकदम छोट मोट बुझाला। लेकिन जौने तरह एसआरएच के बॉलिंग भइले बाबू देखे लायक रहले। कोनो नाम आइल रहले प्रभुल करके कोनो लड़का आइल रहले बाबू हो। हमके तो लगते नहीं रहले कि 3 विकेट पहले ही ओवर में ले ली। लोग आवत रहले भूजा तोरे छिटात रहले जात रहले एकदम आफिज क देले रहले इ लइका। एकदम 3 विकेट लेके काव्या मरन के हैप्पी हैप्पी फील करौले है। एकदम मजा आ गई आज मैच में। हमके तो लगते नहीं रहले कि आज राजस्थान हारी, लेकिन एसआरएच वाला इन पे टूटी पड़ने हावी हो गई न। और एकदम धूल चटा देना। तो बाबू ई लोग रहल इतना पिटान भइले आ कौन तर भूजा नहीं छिटाइल में तनी इहो बता दी लाइन लेंथ लोग के खराब हो गेल है। ऊपर से नीचे एकदम ढही गई न लोग। बैटवे से रनवे नहीं निकलत रहले, गेंदवे नहीं समझ में आवत रहले। आ काहे नहीं समझ में आवत रहले इहो बता दी। ई जोन जोन लइका विकेटवा लेले बने कु ई गांव में बड़ा बढ़िया कड़ी धूप में खेल के ई अपन अपन बॉलिंग स्ट्रांग कैले बने, अपन गति स्ट्रांग कैले बने। और बतौले बने कि आईपीएल में खाली मौका मिली हमने की जलवा दिखावल जाई। आईपीएल 2026 में ये लोग के एसआरएच के टीम खरीदले है और आजुए के दिन है राजस्थान के खिलाफ अपन हुकुम के एक्का उतरले है। और उतरले है तो हुकुम के एक्का एकदम निखर गईल है। आ चरी चरी विकेट हुसैन और प्रभुल लेके गईने है लोग। बाबू ऐसन बॉलिंग पहला ओवर में 3 3 विकेट मारे वाला भी केहू नहीं बा। हमके तो लागत है रिकॉर्ड हुई इतिहास के पन्ना में लिखाई और लइका आज एकदम फेमस हुई। रउआ लोग जरूर देखब। अगर ये वीडियो रउआ लोग के पसंद आवत है तो कमेंट में जरूर लिखब और लाइक सब्सक्राइब जरूर करी। अब चलिए राजस्थान के बैटिंग लाइनअप देख लो जा कि कौन तरह ये लोग भुजा नहीं छिटाइल है लोग। यशस्वी जायसवाल और वैभव सूर्यवंशी जन दोनों जाने इकट्ठा आइन है लोग। अब दोनों जने बाबू वैभव सूर्यवंशी तो इम्पैक्ट प्लेयर के तौर पर आईबे करे ने एक के गेना खेलने हैं आज जेंगे खेलने हैं वही तरह चल गई ना। बड़ा दुखी मन से गई ना बाबू। कहत ने बार तो नाई लगा पानी लेके रउआ लोग हमारी इज्जत बचा ले जा। इज्जत का बचाव लोग करवा एसएसबी जैसवाल 5 गेना खेल के एक भी रन दे के इहो चल गई ना। ध्रुव जुरेल आई ने 2 गेना खेलने इहो चल गई ना। पिटूरिया से ने 2 गेना खेल के इहो चल गई ना। रियान पराग ने 6 गेना खेल के 4 रन मार के एगो चौका इहो चल गई ना। अब बचना है बाबू एक्सपीरियंस प्ले और चेन्नई के तरफ से पहले ही खेलत रहना हो रविंद्र जडेजा आईना हो। राजस्थान के तरफ से मोर्चा संभालना है बाबू 32 में 45 5 चौका मार के इज्जत बतौना है। उनके साथ है डी फरारिया 44 गेना में 69 रन 7 चौका 3 छक्का मरना हो। आ दोनों जने के पारी बड़ा शानदार चलल है कि 159 के स्कोर भइल नाही तो ये 100 के अंदर निपटत रहने हैं लोग। ओकर बाद जोफ्रा आर्चर 2 रन 5 गेंदा तुषार पांडे 11 गेंदा में 25 रन रविंद्र बिश्नोई 1 गेंदा में 0 रन। अब बर्गर 5 गेंदा में 3 रन। इतना मतलब सब खेल लॉस लेकिन रविंद्र जडेजा डी फरारिया के वजह से टीमवा के रन रेटवा नाई घटल। अगर ये लोग 100 के अंदर रहते लोग तो ये लोग फड़ाक से नीचे ही थे लोग। ये लोग के पते नहीं चली कि कब सीढ़ी टूटल हो आ कब हमनी के नीचे ऐनी है कहते ई लोग ए तरह कैले है लोग बाबू। हमके तो उम्मीद नहीं रहल लउका लोग के का कहत रहल कि राजस्थान आज हारित की ना है, लेकिन आज हारी गईल है। आ काहे हारल इहो बता दी कि एसआरएच के टीम में 3 3 गो दिग्गज आज बॉलिंग करत रहने आ तीनियो विकेटवा लेके सब चल गई ने। कुप्पी हिंगे 4 ओवर में 34 रन 4 विकेट।
एस हुसैन 4 ओवर में 24 रन 4 विकेट, ई मलिंगा 4 ओवर में 31 रन 2 विकेट, एस कुमार 3 ओवर फेंक के 28 रन। ओकर बाद नीतीश कुमार रेड्डी 2 ओवर में 19 रन, एच दुबे 2 बॉल में 22 रन। बाबू जोन लड़का चर विकेट लहले बने एक के नाम अजुए हुई, अजुए ही लोग छा जाए, लोग मैन ऑफ द मैच यही लोग के मिली, रउआ लोग लिख के ले ली जाए। जो प्रदर्शन कैने हलु आज विकेट लेके अपने टीम खातिर एकदम काबिल तारीफ बा। ये लोग जुग जुग जिए लो, लंबा जिए लो, और अगला मैच जो हुई वो में यही तरह परफॉर्मेंस करे लो और अपने टीम के जीत दिलावे लो। तो रउआ लोग के वीडियो कैसन लागल है कमेंट में जरूर बताए। अगर अच्छा लागल हुई तो अपने भाई के सपोर्ट करब जा और शेयर जरूर करब जा, काहे कि एजा भोजपुरी में कंटेंट मिलत रहेला और भोजपुरी में जब बतियो हुई, काहे कि सभे हिंदी में बतावता, लेकिन हम सोचनी अपने भोजपुरिया लोग खातिर भोजपुरी में वीडियो बनावल जा। तो अगर अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दी। तब तक खातिर नेक्स्ट मैच में हम रउआ लोग के बता दी कि जो बिहने मैच होखे वाला बा कहाँ से हुई, काहे कि ये मैच नहीं बाबू, ये एकदम खतरनाक मैच हुई बिहने सीएसके वर्सेस केकेआर, जिसमें से थाला फोर्री जो ना शाहरुख खान से भिड़ान हुई। अरे मैं जो ऋतुराज गायकवाड़, अभियस अजिंक्य रहाणे, उप कप्तान रिंकू सिंह, है पिछले बार चेन्नई के तरफ से मरले रहने संजू सैमसन शतक। उम्मीद हमर के यही बेर लागता ए बार ऋतुराज मरी है शतक, और ओकर बाद संजू सैमसन हाफ सेंचुरी मार के इ लोग अपन बैटिंग और बीएनए के मैच के जीती जरूर बताए रउआ लोग। हमके तो लागत बीएनए के मैच 50-50 बा, काहे कि जो तरह प्रदर्शन को के चेन्नई के आयल बिया 3 मैच हार के चौथा जीतल बिया, हमके लागत चेन्नई जीत जाई। आ केकेआर के तभी खाता नहीं कि खुलल, बारिश के वजह से 1 पॉइंट मिलल बा, उहे लोग के दौड़त न लोग। आ इ लोग के देखत तो खतवो नहीं खुली, जौने तरह ये लोग के प्रदर्शन चलता। और आज के जो मैन ऑफ द मैच भइल बा लोग, ई बाबू देखे लायक बा। जौने तरह भइल बा ये लोग के ना खतरनाक रहल है बाबू, आज के मैच एकदम खतरनाक रहा, उम्मीदें नहीं रहल है। अब चले जाए जब तनी उम्मीदों देखनी है पॉइंट टेबल के बात कर जाए कि राजस्थान सारा टीम कहाँ कहाँ बा। सबसे पहले राजस्थान पे बाबू रुकल बा, एगो मैच हारल बा कोनो बात नहीं, 5 गो मैच जीत के 4 गो 5 मैच खेल के 4 गो विन के बा। आज एगो लॉस को 8 पॉइंट लेके बैठल बा पहला पे। दूसरा पे पंजाब किंग बाटे, 4 गो मैच खेलले बा 3 गो जीतल बा, 7 पॉइंट लेके दूसरा बैठल बा, बड़ा तगड़ा टीम बा हो। आरसीबी वाला 4 गो मैच खेल के 3 गो जीतल बा, आ एगो लॉस भइल बा, 6 पॉइंट लेके तीसरा बैठल बा। चौथा पे सनराइजर हैदराबाद 5 गो मैच खेल 2 गो जीत गइल आ 3 गो हार के 4 पॉइंट लेके चौथा बा। दिल्ली कैपिटल 4 मैच खेलले बा, 2 गो मैच जीतल बा, 2 गो हारल बा, 4 पॉइंट लेके 5वां पे बैठल बा। छठवां पे बा गुजरात टाइटंस, 4 ओवर में 2 गो जीत के 2 गो हारल बा, 4 पॉइंट लेके इहो बैठल बा। 7वां पे लखनऊ सुपर जायंट बा, 4 मैच खेल के 2 गो जीतल बा, 2 गो हारल बा, 4 पॉइंट लेके इहो बैठल बा। ओकर बाद बापे लखनऊ सुपर जायंट, मुंबई इंडियंस 4 गो मैच में एगो जीतल बा, 3 गो हारल बा, 2 गो पॉइंट लेके बैठल बा बाबू। जहाँ मुंबई हारत नहीं रहल है, वो जा देखत रह जा नीचे से 8वां नंबर पे भी। मतलब ये लोग के का हालत भइल बा, वो लोग कमेंट में बताए। ओकर बाद बाबू 9वां नंबर पे बाटे चेन्नई थाला फॉर रीजन, 4 गो मैच में एगो जीतल बा आ 3 गो हार के 2 पॉइंट ले बा। बचल खुचल बा कोलकाता नाइट राइडर्स, 4 ओवर में 0 रन, और ओकरे बाद 3 गो लॉस होके एगो बारिश के वजह से ये लोग के पॉइंट मिलल बा तो खाता खुलल बा, नहीं तो ये लोग के कोनो उम्मीद नहीं रहल ये लोग को पॉइंट मिलने से। वो दिन बारिश आ गई हमारे लोग के पॉइंट मिल गए। तो रउआ लोग कमेंट में बताई कैसा लागल ये वीडियो, और ओकरे बाद जाके पूरा शेयर करिए, लाइक सब्सक्राइब जरूर करब। बाकी हम मिलते हैं थोड़ी देर में, तब तक खातिर नमस्कार।